सीतामढ़ी जिला हवे सीतामढ़ी मटियागला सीतामढ़ी मिक्स बाय अमरीश लाल। आइल जे नाचे जा गइल नाही बाच के और हनी चबाव तारू अपना हो दांत से आइल जे नाचे जा गइल नाही बाच के और हनी चबाव तारू अपना हो दांत से करबू केतनो माई माई गरमी उतारी करबू केतनो माई माई गरमी उतारी बुझी रे जिला हवे सीतामढ़ी फरले पफारी जिला हवे सीतामढ़ी फरले पफारी मटियागला सीतामढ़ी हमा के लइका सब हवे रंगदार रे तो पके राख अपना चोली के अनार रे हमा के लइका सब हवे रंगदार रे तो पके राख अपना चोली के अनार रे ना तो दिहे रस तोरा नीमुआ के गाड़ी ना तो दिहे रस तोरा नीमुआ के गाड़ी बुझी जिला हवे सीतामढ़ी फरले पफारी जिला हवे सीतामढ़ी फरले पफारी मटियागला सीतामढ़ी धारा मनी से बुची रही है ते बच के नाही तो चढ़ दिए सटे जाते हूँ मच के धारा मनी से बुची रही है ते बच के नाही तो चढ़ दिए सटे जाते हूँ मच के राइटर रणधीर दिहे गरमी उतारी अमरी सलाल दिहे गरमी उतारी जिला हवे सीतामढ़ी फरले पफारी जिला हवे सीतामढ़ी फरले पफारी आइल जे नाचे जा गइल नाही बाच के और हनी चबाव तारू अपना हो दांत से करबू केतनो माई माई गरमी उतारी करबू केतनो माई माई गरमी उतारी बुझी रे जिला हवे सीतामढ़ी फरले पफारी जिला हवे सीतामढ़ी फरले पफारी। महाकाल रिकॉर्डिंग स्टूडियो नरगा बाजार सीतामढ़ी बिहार।